अच्छा बेपारी बाबू मो बापा जेहेतु नाहांती मु भाई हिसाब से मो भौणी बाहागरटा कली भाई हिसाब रे भाई हिसाब कर मो गाँ लोक मो परिवार मो बंधु बांधव मो साई पड़िशा एवं पुओ हर मिसिकी मु 300 लोक भोजीटा कली 300 छटा गया 300 हां हाँ कौन मुछ कहू 300 लोग आमे जानि तो हां कौन मुछ कहू शुण मो कथा मु 300 लोक भोजीटा कली अच्छा जदि गोटे लोक 60 जनकर खाद्य एकुटिया खाईदब मु से वैकेंसी केमिति पूर्ण करी मते कुह 60 जनकर खाई जाइछि 60 लोगडा देखे अनिल भाई को कहू 60 लोग के मुछ कहू ए इमे लॉजिकलेस कथा भल लागनि 60 लोग के खाई परिबो मु पळौछि ताले तू खाई के ना ना मो कथा तू खाई के किले चिकन खाई परिबो ना ना मु तो से खाई 60 लोग केमिति के खाइबो से बा खाईछि के सी एई पुणी खाइलानी ना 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 पतली हम खेल गए थे हट